गोरे दिखाई दे रहा उसको, उसको दिखाई देती है उस पर चोट लगा है गाड़ी में, गाड़ी में थी तो छोटे ट्रक के ऊपर, जो गाड़ी ट्रक के ऊपर पिघला था। हर को बुलाओ, हर को बुलाओ, और आ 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 और रिस्पांस देता है और जो कान कान भी लाता है, जब आ, सुनते आ, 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 तो पता चलता है सुन रहा है, बस भीड़ है जाते आ आ आ आ आ ए आ आ आ आ आ आ अभी तो आ जाते आ इधर आ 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 डॉक्टर गौरी गौरी हरा वाला।